कंडियारो नशर फिरोज जो क़ौमी तक इन 205 जे आज़ाद उम्मीदवार गुल हसन मशहूरी पंहिंजी वर्क तेज़ करे छॾी आहे। मुख़्तलिफ़ बिरादरीन जा अॻवान संदसि हिमायत जा ऐलान करे रहिया आहिनि। इन ॾिस में कंडियारो सां तालुक़ रखंदड़ घांगरो फोटो ख़ान घांगरो ॻोठ होत ख़ान जलबाणी गुल हसन मशहूरी जी रिहाइशगाह ते पहुची संदसि हिमायत जो ऐलान करे छॾियो। इन मौक़े ते सोशल वर्कर सईद गोपांग, शफ़ीक अहमद गोपांग, अशरत कलेरी पिण मौजूद हुआ। इन मौक़े ते आज़ाद उम्मीदवार हसन मशहूरी जो चवणु हो त तक जी अवाम जे मोट ॾिसी यक़ीन थी वियो आहे त 8 फ़रवरी संदसि कामयाबी जो ॾींहुं आहे। हुन जो चवणु हो त तक जी अवाम भरपूर मोट ॾेई रहियो आहे। हुन तक जी अवाम खे सदाईं कूड़ा दिलासा ॾिना विया आहिनि। जंहिं ॻोठ में वर्क ते वञी रहियो आहियां उते ॻोठनि में बुनियादी सहूलियतूं न आहिनि। मूं अॻु बि मिस्किन माण्हुनि जे बिना फ़र्क़ जी मदद कई आहे ऐं हाणे बि कंदो रहंदसि। तक जो अवाम हाणे आज़माइलनि खे न आज़माए, छाकाणि त अॻे संदन नुमाइंदनि अवाम खे टके जो बि रिलीफ नाहे ॾिनो। हिन तक जी अवाम खे अपील कई त 8 फ़रवरी ते खेसि वोट ॾेई कामयाबु कयो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।